ले बता, आज एमन पूरा पंचायत में ओला गिराना चाहे जी। अरे गिरने वाला इंसान नोहय यार। हाँ, जेखर पास पैसा हे, जेखर पास बुद्धि हे, ओखर पास हर कुछ हे। यही ल कहिथे सबसे बड़े रुपया ददा चिन्हना भुइयां। पैसा से बड़े आज के दुनिया में कोनो नहीं हे। एमन 50 कथे, मैं 1 लाख दे बर तैयार हूँ, लेकिन चार के बीच में गिरना नहीं चाहूँ। काबर? चार के बीच में गिरे मोर क्रेडिट डाउन हो जाही। अरे कहत लगा मिर्चन गौठिया, नहीं, हमर गांव में पटेल अउ सरपंच हे, इखरे तीर आपसे जाके मिलना हे, मोला इखरे से पहली बात करना हे। ए सरपंच। हाँ, कैसे, का होगे गौठिया? अउ कहाँ हे पटेल? ये तो बैठे जी। देखो सरपंच, हाँ। तुमन मोला छोड़ दे, गरीबदास के बारे में, गरीबदास ला मार डरे हो सरपंच। हाँ, तो हमन तो छोड़ देन, त ते फेर काबर आ गेस? त वही सेती कहिथंव, हाँ। मोला काबर छोड़हू तुमन, मोर तीर ले 50,000 ले लव, ऐसे कहिके आहे जी आप। अच्छा, ये समाज गंगा लात मार के रेंगेस, ततका बेर कोन रहिस हे? तोला समझ नहीं आत रहिस का? अब देखा यार। अरे यार, देखो यार, हम तो सुनबे नहीं करत। चल यार पटेल, या, या, जा, अकेले निपट ले। कैसे जी? आता रुक तो भगवान। का रुक तो भगवान? देख यार, हाँ। मैं मोरो क्रेडिट के सवाल हे। अरे तुम चार झन हाथ जात हो नियाव करे बर, तुमन एती उती करके कॉम्प्रोमाइज नहीं कर सको यार, बात मोर तीर ले 50,000 ले लव आपसी में। ये कैसे उल्टा पुल्टा बात करथे सरपंच? कॉम्प्रोमाइज? काला कहिथे कॉम्प्रोमाइज? अरे 50,000 ले लो, गरीबदास ला मारे। मार डरे हो, कैसे करबे, गलती हो गई। मतलब आपसी में लो कहा, तब कैसे करबो सरपंच? अउ चार झन जानही त 50,000 के जगह हम 1 लाख में उतर जाबो, 1 लाख। त कोन संभालही हमन दोनों झन ला? अब तहूँ गाँव के सियान भैया का हे, तोरो राय ल बता, महूँ सुन लूँ जी। मैं ऐसे कहिथों सरपंच, हाँ। का करही कहिथस ओ गरीबदास, हाँ। अउ का करही कहिथस गाँव वाले? हाँ। अभी हम तीनों रहिबो सरपंच, त गाँव दबाए पावर रखथन। ठीक बोला, 2 बजे 50,000 ले लो कहिके। अरे गाँव वाले समझा देबो, गरीबदास ला समझा देबो, कोतवाल ला समझा देबो जी। ओमे तोला का डर हे? नहीं, कुछ डर नहीं भाई। आप गाँव पटेल हो थोड़ा सा, आप जो भी होही आप निपट लेना, नहीं तो 1 लाख देना फिर। ठीक, ठीक है गौटिया। हाँ, गौटिया। हाँ, सरपंच, वाह पटेल। अरे भाई, साथ में पढ़े लिखे न, ओकर मतलब यही अच्छा हो गए। हाँ, यही होथे ना। समझदारी आप मन ल हो गए। पढ़े लिखे तो यही होथे ना। हाँ, समझ गए ना। ठीक है। यार। हाँ, हाँ। ले, ठीक है। जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम। ठीक है गौटिया। हाँ। ये का करबे गौटिया, चार के बीच में बोले लगथे ना। समझता मैं उस बात ल। हाँ, अच्छा, ठीक है। ठीक है। अरे, ए पटेल, हाँ। अब ये दे 50,000 पैसा पहिली धर। ठीक। अउ मैं पंचायत मीटिंग ले जल्दी आत हूँ। हाँ। अउ आता तोरे घर डाले, छे घर डाले आऊंगा। हाँ, ठीक है। चाय पानी बना के रखे रहिबे, हाँ, चाय पानी पीबो, तहां पैसा 50-50 आधा आधा बांटे, फिर अपन अपन घर खसके। फिर गांव पता नहीं चलना चाहिए। अरे नहीं दादा, अउ देख, कोटवार ला बिल्कुल पता नहीं चलना चाहिए। जानथस ना फिर कोटवार ला। ठीक। अउ तें गरीबदास ला ढंग से समझा दे, मैं जल्दी आत हूँ। ठीक है। ए गरीबदास। हाँ पटेल। सुने गरीबदास, सही तोला गौंटिया मारे हे? मारे हे गा। देख गरीबदास, सही तोला गौंटिया मारे हे? मारे हे पटेल। अरे का मारे हे नालायक? अरे गरीबदास, जब बीड़ी पिए के औकात नहीं गरीबदास, तब पनामा से बात करथस रे। अरे डोली खाल में गिरे पड़ ले, अउ गौंटिया के समाज में बेइज्जती करथस। गरीबदास, इसी वक्त घर जा। अउ गौंटिया के नाम से गरीबदास, एक गांव बैठक सकल में ठीक नहीं गए। का समझ चला? ए कोतवाल। अउ तोर का खा गे हे? ये बरा रे। एक झन के बैठक ले हे दे टूटे नहीं। कैसे, कौन बैठक सकलो आ रे? गरीबदास हा। काजीत पर। काबर मारे तेखर बर? कौन मारे हे? गौंटिया हो। अरे गौंटिया नाम में कोतवाल समाज गांव जबान खेदूं। का समझ से चला? अरे हमरे राखे न करो, हमरे से दबा के बात करत हस रे। अरे डोली खार में गिरे पड़ ले गरीबदास अउ समाज में झूठ बोलत हस। इसी वक्त गरीबदास ला घर लेके बता नालायक कहिके। इसी वक्त गरीबदास ला घर लेके। अउ साले गौंटिया के नाम से गांव बैठक सकल बना जबान खेदूं कोतवाल। इसी वक्त गरीबदास ला घर लेके। नालायक कहीं बैठक। अच्छा का चमाट मारहूं ला पताल लोक उतर जाबे। फेर गांव सियान ए कहिके समझत हों मैं। कोतवाल। हाँ। देखिस ददा, आज हमर गांव के सियान मन, हाँ। हमर मन के का नियाव करिस। हम कहत रहेन कि गलती गौंटिया के होही कहिके ददा, हाँ। लेकिन गौंटिया के गलती नहीं हे ददा, गलती हमर हे। सब सियान मन तो चल दिन घर, पुलिस अब तहूँ हा, सियान मन चल दिन। सुनथस गरीबदास? हाँ। ये गांव के सियान ला अउ ये गांव के नौजवान ला अच्छा नियाव करथे अउ अच्छा सियानी करथे कहत रहेंव। का जाने मन ला पैसा खा के छिनारी करथे कि। नहीं दादा, सियान हे गा। आज के दुनिया में पैसा खा के नियाव करही, पैसा खा के काम करही, ओला सियान नहीं कहा गरीबदास, ओला छिनार कहे जाथे। सियान हे दादा। देखे ले चल जाबो थाना। कहाँ? थाना। देख दादा, अरे तैं थाना के नाव लेथस, मोला सुनत में अतका डर लगथे, मैं उहाँ जाहूँ, का गोठियाहूँ, का बताहूँ, देखत हस। तोला मारे हे नहीं? मारे हे दादा। चल एक बार थाना में रिपोर्ट लिखाबो। तैं मोला संग देबे ना? हाँ। तोर पाछू में जाहूँ दादा। ले चल। ये का दरोगा बाबू गा। ए दरोगा। लिख देबे थाना में। मोर मन के चोरी होगे हवय गा। ये का दरोगा बाबू गा। ये का दरोगा बाबू गा। लिख देबे थाना में। मोर मन के चोरी होगे हवय गा। ए हवलदार! आ गेन कोतवाल। हाँ, हाँ। ओकरे गाड़ी बाजत हे। ओकरे गाड़ी में माटी तेल डाल के चलाथे। हाँ, हाँ, आवत हे, आवत। हवलदार! ए चनादार! साहब! हे! बदतमीज! क्या तुम सवेरे सवेरे चिल्लाते हो? मालूम नहीं क्या तेरे को? ये थाना है क्या तुम्हारे घर है? साले जब चाहो तब चिल्लाते रहते हो। किस काम से थाना आए तुम? केस लाए हंव साहब। क्या केस लाए हो? बिकट कर ले। बोलो, क्या केस लाए हो? तोर लोग लइका फुक्का लिही। अच्छा, बदतमीज। केस का फुक्का जाथे। अपने से बड़े से कैसे बात करना मालूम तेरे को? जी, जी। अरे, काम की बात करो, किस काम से आए तुम? जी, जी। पहले कुर्सी लगाओ, फिर बताना। लगा के नहीं बैठ सकत? चल बैठ। जब से देख रहा हूँ साले, सुबह सुबह साहब, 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 समझ नहीं आता तेरे को? हल्ला करते भी। आंदे आया करो ना, चुपचाप आया करो, चुपचाप जाया करो। जी, जी, जी। जबरदस्ती ऐसे मत चिल्लाया करो। जी, जी, जी। जी, जी, जी। वाह। जल्दी बैठ। साले मुंडी हिलाता है ना। इति आ, इति, इति। हट! बदतमीज कहीं के। कितने साल से कोटवारी कर रहे हो तुम? 92। 92 साल से कोटवारी कर रहे हो? 92। 92 साल से कोटवारी कर रहे हो? Yes, sir. यहाँ तुम्हारे आने से कितना दरोगा चला गया? 95। 95 दरोगा चला गया। तेरे को साले ठीक से कुर्सी लगाने नहीं आता क्या? बोला, बैठे नहीं आता? हाँ, से कुर्सी लगाओ पहले। बैठ। अब बताओ, तुम किस काम से थाना आए हो? कौन से कांड पलट रहे हो? सुन साहब। हाँ। कहने तही पढ़। ये क्या है? कौन लिखा है इसको रे? नहीं पढ़े हैं। बदतमीज! इधर आ। अरे मैं बोला यार तेरे को, इसको कौन लिखा है? मैं कथों नहीं पढ़े हस का? अबे पढ़ा हूँ तभी तो साहब की नौकरी मिला है क्या? तो कैसे कौन लिखा है कथस? अरे मेरे पूछने का मतलब, कहने का मतलब ये है, अरे कोई तो होगा लिखने वाला। हाँ, एला साहब, हाँ। एला कौन लिखे है? हाँ। एला पेन लिखे है। अबे पेन लिखा है उसको मैं जानता हूँ रे, लिखने वाला कौन है लिखने वाला? मैं हा पकड़ता रहती थी, पेन हा लिखता रहती थी। इसका मतलब तुमने लिखा? नहीं, मैं नहीं लिखा, पकड़ता। ये क्या है? गांव के अमीर चंद गौंटिया गरीब दास के साथ डोली खार में पानी के कारण झगड़ा, लड़ाई, मारपीट हुआ है। जी, जी। इसे गांव के अमीर चंद गौंटिया गरीब दास को लाठी से मारपीट किया है, डंडा से मारपीट किया है, मुटका से मारपीट किया है, कपड़ा लत्ता फट गया है, लहू लुहान हो गया है, बटन टूट गया है। तू दुनिया भर का लिख दिया साला। अउ डहार टूट गए है। दुनिया भर का लिख दिया साला। ए, तुम्हारा हाथ में है। गरीब दास कहाँ है? बुलाओ उसको। ए, चल साहब, बला, बीड़ी बंद कर, बीड़ी बंद कर। महूँ ल बलाथे। नहीं, बीड़ी बंद कर। गाली देथे। नहीं, ऐसे आरती करथे। राम राम साहब दादा। जय राम। कहाँ रहते हैं? यहाँ बिलम रथे। कहाँ रथे? कौन गाँव रथे? नहीं कहते का? कहाँ रथे? का बिलम रही? अबे तुम्हारा काम थाना में उसको लेके आना, आ गए ना, हमारा काम थाना में पूछना। पूछना। समझ गया? गरीब दास, ये रिपोर्ट तुम्हारा है बेटा? हाँ साहब। सच सच बताओ कि सच में गांव के अमीर चंद गौंटिया तुम्हारे ऊपर हाथ उठाया है? मारे साहब। पूरा लहू लुहान, कपड़ा लत्ता फट गया है। कहाँ कहाँ पर क्या हो गया है, दिखाओ। ये तो बात सही है कोटवार, देखो पूरा कपड़ा लत्ता फट गया है, हाँ, लहू लुहान हो गया है, पूरा बटन टूट गया है। इधर आ कोटवार। जी, जी। देखो यहाँ इसका काम ऐसे में बनने वाला नहीं है। हाँ। इनका गाँव जाना पड़ेगा, जहाँ पर झगड़ा लड़ाई मारपीट हुआ खेत में। हाँ, हाँ। वहाँ जाके मौका का नक्शा खसरा लेना पड़ेगा। हाँ। उसके बाद बताता हूँ मैं कैसे गाँव के अमीर चंद गौंटिया एक गरीब के ऊपर हाथ उठाता है। हाँ। अगर उसको जेल में न सड़ा दिया तो मेरा भी नाम नहीं। जी, जी। समझ गया? यहाँ से तुम्हारा गाँव कितना किलोमीटर है? हमार गाँव? हाँ। यहाँ से दूर से दूर 6 कोरी अउ 120 किलोमीटर। पहले बताओ, कहाँ तक पढ़े हो? मैं? हाँ। हाँ। मैं पढ़े हूँ एमए। परीक्षा कहाँ दिलाए हो? ओमे। चलो बैग पकड़ो, तुम्हारा गाँव चलो। गाँव में जाना पड़ेगा गरीब दास। हाँ, एकर रिपोर्ट ला गलत लिख ले साहब। अरे इसका रिपोर्ट होगा, पूरा बटन वटन टूट गया है। हाँ, वहाँ जाएंगे। जाबो गा भैया, गँवई ला छोड़ के शहर जाबो। छोड़ के सहारा को। चल, जल्दी आ। हाय, रुको, रुको, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। क्यों रे? क्यों? तुम चले जा रहे हो, चले जा रहे हो। और मेरे को कितना थकान लग रहा है, समझ नहीं आ रहा है क्या? थकान लग गे त गाँव में मिला थोड़ी मार ले अद्धी। ओए, बदतमीज! यहाँ से तुम्हारा गाँव कितना किलोमीटर है? 4 किलोमीटर बचे। तो मैं नहीं जानता, मेरे को अभी थोड़ा थकान लग रहा है। सुतबो? रास्ता में जाते जाते तुम दो चार गाना गाओ, मैं थोड़ा सा आराम कर लेता हूँ, फिर चले जाएंगे। दो, चार, छः। हाँ। बैठ। जल्दी करो। सुन साहब, मैं पहिली कहिथों शायरी। शायरी? चलेगा, चलेगा। ओखर बाद गाना। गाना? सुन साहब। चलेगा। आप का जात हो? मेरे जात से क्या लेने देना है? पूछ लेथों। लोधी, लोधी। लोधी, लोधी। लोधी ना साहब। अरे एक बार बोला ना अभी, हाँ, लोधी, जंघेल। हाँ, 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 जंघेल। हाँ, वर्मा घलो कहिथे। अच्छा, लोधी। हाँ। सुन साहब। हाँ। नाव मर गे सेखी में, अउ लोधी मन मरत पूरा पेशी में, तेली मन मरत कंजूसी में, अउ गोंड़ मन मरत पूरा देसी में। अबे छत्तीसगढ़ी में गाना सुनाओ। छत्तीसगढ़ी? छत्तीसगढ़ी में। सुन साहब छत्तीसगढ़ी। अउ एक घर के लोधी जी बात करे बर खोधी जी। एक घर के लोधी बात करे बर खोधी जी। एक घर के लोधी बात करे बर खोधी जी। बंद करो। ये कोई छत्तीसगढ़ी गाना होता है? जी, जी। हिंदी में सुनाओ, हिंदी। हिंदी? हिंदी में। सुन साहब, हिंदी। हाँ। अउ एक घर के गोड़िन बिहा त डौका छोड़िन जी रुझ। एक घर के गोड़िन बिहा त डौका छोड़िन जी रुझ। एक घर के गोड़िन बिहा त डौका छोड़िन जी रुझ। बंद करो बे। हिंदी आता ना छत्तीसगढ़ी आता, मराठी में सुनाओ। मराठी? मराठी में। अच्छा वाले? अच्छा वाले। अउ एक घर के तेलिन त मठा दे के पेलिन जी रुझ रुझ। एक घर के तेलिन त मठा दे के पेलिन जी रुझ रुझ। एक घर के तेलिन त मठा दे के पेलिन जी रुझ रुझ। ओड़िया में, ओड़िया में। ओड़िया? ओड़िया में सुनाओ। अच्छा वाले? अच्छा वाले। अउ एक घर के पंकिन त डौका दे के चमकिन जी रुझ रुझ। एक घर के पंकिन त डौका दे के चमकिन जी रुझ रुझ। एक घर के पंकिन त डौका दे के चमकिन जी रुझ रुझ। पंजाबी, पंजाबी। पंजाबी? पंजाबी। अच्छा वाले? अच्छा वाले। अउ एक घर के लोहारिन सब डौका ला डोहारिन जी रुझ रुझ। एक घर के लोहारिन सब डौका ला डोहारिन जी रुझ रुझ। एक घर के लोहारिन सब डौका ला डोहारिन जी रुझ रुझ। बंद करो भाई, यही तुम्हारा गांव है। बुलाओ अमीर चंद गौटिया को। देखता हूँ मैं कैसे अमीर चंद गौटिया। ए गौटिया! बुलाओ उसको। ए गौटिया! अरे! अरे गली में सांप, सांप! त लौठी धर के जा तो सांप हे रे। अरे गली, हाँ साहब, साहब, साहब! गौटिया सांप, सांप! अरे! गौटिया सांप! गौटिया सांप, सांप! अरे! सांप, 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 सांप! गौटिया सांप! मैं सांप हूँ बे। अरे गौटिया सांप! मैं गौटिया सांप हूँ रे। साहब है। से बोल ना, कहाँ है? अरे, नमस्कार साहब, नमस्कार। गौटिया जी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और सब बढ़िया? हाँ साहब। हाँ सब। कोई चीज के हमर गांव शिकायत नहीं साहब, आप खुद देख लो। अरे वाह, बहुत भव्य, ऐसा मैं कभी नहीं देखा। शांति वातावरण। बड़े बड़े मंच गया हूँ, लेकिन पहली बार देख रहा हूँ इनका मंच। मजा आ गया। और कोई किसी प्रकार पीने खाने वाले थोड़ी कोई चीज के प्रॉब्लम नहीं है साहब। देखो, ऐसा कोई प्रॉब्लम है बताओ, मेरा डंडा उधर खड़ा है, तुरंत ही डलवा दूंगा। हमर गांव कोई शिकायत नहीं, का बताओ साहब? हाँ, नहीं, सही बात है। हाँ, क्या बताओ? नमस्कार साहब। जी, नमस्कार, नमस्कार पटवार। क्यों, खाना पीना अच्छा मिल रहा है नहीं? एकदम जोरदार। और कोई खाना वाना व्यवस्था भोजनालय में कुछ कमी? पूरा टनाटन। खाना, नाश्ता, चाय, मिक्सचर, पूरा फुल प्रॉब्लम नहीं? हाँ, और? अउ तोला? अरे यार, हमारे पुलिस लोग को क्या प्रॉब्लम रहेगा? लोग लइका बढ़िया है। अरे, लोग लइका बढ़िया है, पुलिस दे रहे हैं, ड्यूटी कर रहे हैं। बाई बीबी बढ़िया है। बाई बीबी बढ़िया वाला का होई बे? अच्छा है। अच्छा थे ता। I love you. I love you. चल, बदतमीज। इधर आ, इधर आ। ये रे लला। क्या बोला रे? साले, अपने से बड़े से कैसे बात करना मालूम नहीं तेरे को? ऐसे बात किया जाता है? ये क्या होता है अभी, I love you? महूँ नहीं जानों साहब। तू जानते नहीं तो बोलते। अगला साल हम राजिम में नहीं गए रहे साहब। हाँ, हाँ, गए थे ना। नदिया भीतर। हाँ। त एक लड़की अउ एक लड़का I love you नहीं बोलिस। साले, अपना काम का ध्यान दिया करो, दुनिया भर का नहीं। हाँ। साहब, हाँ। आप मन मोला बुला ले रहिते साहब, हमर गांव में आप का थकान बना ले, आज के दुनिया में फोन मोबाइल के जमाना आ गे। देखो, हमारा ड्यूटी है, हमको जाना पड़ता है, ऐसा नहीं है। यहाँ तुम्हारे नाम से एफआईआर दर्ज रिपोर्ट है। गांव के अमीर चंद गौटिया हो तुम, और गांव के गरीब के ऊपर कितना तुम मारपीट किए हो, बताओ, डोली खार में पानी कारण से। अब छोड़ो ना साहब। अरे, ऐसा नहीं होता है। देख, हमारे कानून में, समझ गए, गौटिया हो, अपने जगह में हो। ये देखो कानून की किताब है, ये हाफ मर्डर का धारा है तुम्हारे ऊपर। लहू लुहान के आते तक पूरा कपड़ा लत्ता फट गया, हाफ मर्डर का धारा है तुम्हारे, तुमको जेल होगा, बता दिया हूँ। वही तो कहा था साहब, तुम्हारे पास तो ऐसे कितानों केस आता होगा साहब। छोड़ो ना साहब, वो किसान, मैं हूँ किसान। अपने आप को क्या समझते हो? गांव का अमीरचंद गौटिया समझते हो? हो ना साहब। अगर मैं तेरे को जेल में न सड़ा दिया ना, तो मेरा भी नाम नहीं। कानून को खरीदना चाहते हो? ये क्या तरीका होता है? गांव में गौंटियागिरी करते हो, जैसे देख के किया करो, कौन गरीब है, कौन अमीर है, कौन क्या है, ये कोई तमीज होता है क्या? छोड़ो ना साहब। गरीब आदमी के ऊपर कितना हाथ उठाए तुम। छोड़ो, क्या छोड़ो, छोड़ो साहब, गरीब आदमी भी ऐसे छोड़ो साहब बोलेगा क्या? अरे भाई, हमर गांव केस हे साहब, बात अइसे साहब, अब ये केस ला यहीं तक ले रफा दफा कर दो साहब। क्या रफा दफा? ये केस से अरे अभी तुम्हारा समझ में आएगा, थाना में जाके जेल में डालूंगा तो। है कोटवार, मेरे पास यहाँ टाइम नहीं है, मैं थाना में ले जाके बात करूंगा, थाना में जाके जो भी बयान लूंगा, थाना में बयान लूंगा, यहाँ मेरे पास टाइम नहीं है। चलो पकड़ो इसको, पकड़ो इसको, चलो। उहू लेगबे, महू लेगबे साहब। मैं थाना में ले जाके, चलो पकड़ो इसको, पकड़ो, धर, पकड़ो, पकड़ो, अपन नहीं पकड़ो, पकड़ो। साले कितने बार से बोल रहा हूँ इसको, पकड़ो, पकड़ो, साले इधर उधर क्यों बात करता बे? टाइम पता नहीं चलता तेरे को। पकड़ा तो रहे हो। मैं बोला इसको पकड़ो, मैं थाना में ले जाके बयान लूंगा, मेरे पास टाइम नहीं। पकड़ा। पता नहीं कहीं इसको पकड़ने बोला, तुमको दिखाई नहीं देता रे? बोला पकड़ के। अबे गौंटिया खड़ा है सामने, उसको पकड़ने बोला भाई। ए, अपन ला पकड़। साहब, आप ले बोलथों साहब, थाना छोड़ के हमर देहात में आए साहब, आप मन के पावर कमी नहीं होही साहब। तो पुलिस वाले हम जहाँ भी जाते हैं, पावर हमारे साथ होता है, ऐसा कोई बात नहीं है। कोई पावर नहीं होय, कोई पावर नहीं होही का। वही बात है साहब। आदमी देख के पावर होय। ये केस से मोला बचा लो साहब। क्या तुम इस केस से बचना चाहते हो? 50,000 ले लो साहब। बचना चाहते हो? जी सर। निकालो 60,000 रुपया। चलो निकालो 60,000। अच्छा साहब। अरे होता है यार गांव में छोटे होता है साहब। थाना में जाबो त आपे मन ला बोलबो, हमर देहात में है त आपे मन ला बोलबो साहब। निकालो। लो 60,000 रुपया लो साहब। ए वारंट मोर सामने में फाड़ दो साहब। देखो मैं तुम्हारे सामने फाड़ के फेंक दिया ना, ये देखो। बहुत अच्छा साहब। ठीक है। ठीक है साहब। कोई बात नहीं है। जब भी आना साहब। अरे जब आपको आधी रात को थाना में आने का जरूरत पड़े, हमको फोन लगाना, हम तुम्हारे लिए आधे रात को तैयार हैं। अच्छा साहब। ठीक है। ये मोबाइल नंबर पीछे तरफ अरे हाँ, जी, जी, जी। ठीक है साहब। ओके। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। चल। अरे कोटवार, अबे गरीबदास कहाँ है? उसको पहले बुलाओ जल्दी। गरीबदास ला बुलाओ। बुलाओ। कहाँ चल गए? हम तुम पिक्चर देख रहे हैं साहब, हम तुम पिक्चर देख रहे हैं और एक टाकीज के अंदर अंदर। पिक्चर अंदर में नहीं देखते तो तोर साले डोली खार नहीं करे। वही हुए। हाँ। हम तुम पिक्चर देख रहे हैं और एक टाकीज के अंदर और बिजली चले जाएगा और अंधेला है अंधेला। गरीबदास कहाँ है, उसको बुलाओ। सर बुलाते। हो गए, हो गए। इधर आओ। देखो, मैं गरीबदास के साथ बयान ले रहा हूँ, तब तक के तुम इधर चुपचाप चलो, गेट आउट। वहाँ दिए था, वहाँ डाल। आप जहाँ कहीं भी जाओ, जाओ, बाहर हो थाना से। भजिया लाहूँ? बे, कुछ नहीं लाना है, इधर जाके बैठो। सिगरेट पीबे? नो। हाँ गरीबदास, सच सच बताओ बेटा, क्या गांव के अमीरचंद गौटिया तुम्हारे ऊपर हाथ उठाया है? हाँ साहब। मारपीट किया है? मारे साहब। मारपीट करते किसने देखा है? कोई नहीं साहब। कोई नहीं देखा है? मारपीट करते किसी ने नहीं देखा है? कोई नहीं साहब। और यही तो बात है गरीबदास, यही तो बात है गरीबदास। तुम एक गांव के गरीब आदमी हो, वो गांव के अमीरचंद गौटिया है और तुम्हारे साथ मारपीट किया है और मारपीट करते किसी ने देखा नहीं है। गरीबदास, झूठ बोलते हो, बदतमीजी करते हो नालायक, होश में हो? बीड़ी पीने का औकात नहीं, सिगरेट पीते हो। मालूम है तेरे को, वो गांव के अमीरचंद गौटिया है। अरे मेरे को यकीन नहीं होता गरीबदास, आज गांव के अमीरचंद गौटिया तुम्हारे ऊपर हाथ उठाएगा। गरीबदास, मैं देखा हूँ, गांव का अमीरचंद गौटिया रास्ता में रेंगता है, लोग उसको सलाम करते हैं, लोग उसका मान सम्मान इज्जत करते हैं, और तुम गांव के गरीब आदमी, हाँ, गांव के अमीरचंद गौटिया के लिए झूठ बोलते हो। अरे तेरे को शर्म आता है कि नहीं आता रे गरीबदास? गांव के अमीरचंद गौटिया कभी झूठ नहीं बोलता है। मेरे को ऐसा बात यकीन नहीं होता रे गरीबदास, यहाँ से तुम चुपचाप चले जाओ, यहाँ तुम्हारा कोई सुनाई होने वाला नहीं है। चले जाओ, चले जाओ, चले जाओ। साहब, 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 जब देखो, जब देखो, जब देखो तब साले साहब, साहब। साले हम तुम्हारा बाप का नौकर है क्या? जब देखे तब हम तुम्हारे रिपोर्ट लिखते रहें, और भी थाना में हमारा कुछ काम नहीं है? मालूम है हमारे थाने के अंडर में कितना गांव होता है? एक रिपोर्ट के पीछे पड़े रहे हम। बदतमीजी करते हो, यकीन नहीं होता गरीबदास। मालूम है, गांव के अमीरचंद गौटिया इज्जत मान सम्मान वाला अमीरचंद गौटिया है। किसी को आज तक के, किसी के खेत के एक मुट्ठा चना को खाया नहीं हो तोड़ के, और तुम गांव के अमीर चंद गौंटिया को बदनाम करते हो। कोटवार, इधर आओ। ए कोटवार, इधर आ। अबे जल्दी आओ। काबर? जल्दी आओ, बोला ना। जल्दी आ, जल्दी। हमारे पास टाइम नहीं है, और भी थाना में हमारा बहुत सारा काम है। जाने तो सारा। अबे एक अकेले के रिपोर्ट के पीछे, अबे तेरे को शर्म नहीं आता है? काबर? 50 रुपये गरीबदास क्या दे दिया, उसको तुम थाना ले आ गए। कोन कथे? 50 रुपये गरीबदास क्या दे दिया, उसको थाना ले आए। कोन कथे? दूं क्या, दूं क्या मैं तेरे को 50 रुपये? दे, दे। दूं क्या तेरे को 50 रुपये? दे, दे, दे। बदतमीज कहीं के। पैसा धरे नइ हस, बात करथस। पैसा दे रहा हूँ मैं तेरे को। दे। दे रहा हूँ ना? हाँ, हाँ। अरे। पैसा कहाँ रखा था यार? हाँ, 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 हाँ। No, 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 no. Right hand side. यहाँ, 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 यहाँ। अरे, यहाँ। हाँ, हाँ, यहाँ, यहाँ। हाँ, यहाँ थे। यहाँ थे तो यहाँ थे, ये। हाँ, तो यहाँ तो है। यहाँ थे। 25 साल से पुलिस का नौकरी कर रहा हूँ सर मैं। कौन चोर है, कौन क्या है, मैं तुरंत पहचान लेता हूँ। बेटा, बेटा। मैं जब बोल रहा हूँ यहाँ, यहाँ है, हाँ, हाँ, और तुम बोल रहे हो यहाँ, यहाँ है। हाँ, यहाँ है। वाह रे चोर, पैसा यहाँ है, पैसा यहाँ है। चोरी करते हो बेटा, लेकिन अकल नहीं है। चोर का कभी दिमाग सही नहीं है। चोरी के पैसा नहीं। अबे कितना भी शातिर हो चोर, लेकिन पुलिस के हाथ से बचता नहीं है बेटा। एला गोबर बेच के सकेले हँव साहब। 50-50 हजार का रुपया गोबर का इसका चेक आ गया। 1 लाख बेचे हँव। इसको इधर रखो और गरीबदास को चुपचाप घर ले जाओ। आइंदा ऐसे आलतू फालतू रिपोर्ट लेके थाना मत आया करो साले, हमारा थाना में टाइम खराब होता है। तोर आवत ले ना, तोर रहते हुए कोई केस नहीं लानों। लाबे से मत, निकल रहा हूँ। थाना में और भी मेरा बहुत सारा काम है। जा, सारा काम हे तो। ते का बोले? मैं निकल रहा हूँ, थाना में और भी बहुत सारा काम है। मैं कहेंव जा, सारा काम हे, ते हो का कहे? कोटवार। हाँ। देखिए, न नियाव हमर गांव में होइस। सही बात। न थाना में होइस। नहीं होइस। न हमर नियाव होइस दादा। सही बात। अब सियान मन तो घर चल दिन। चल दिन। थाना वाले घर चल दिन। चल दिन। तहूँ घर जा दादा, महूँ जात हँव गा। सही बात हे गरीबदास। गांव के सियान मन घलक दलाल बन गे, जेन हमर देश के हवलदार भी दलाल बन गे। एक ठो शर्त हे, एक ठो वादा हे गरीबदास, ये समाज में कसम खा कहत हँव, एक दिन गौंटिया ला इही समाज के बीच में अगर गरीब के पाँव नी परा दूँ त कोटवार कहना छोड़ दूँ। नहीं दादा, वइसे नहीं होय। अरे का औकात हे गरीब के मैं गौंटिया झुका सकूँ? अइसे बात नहीं होय दादा। चल गरीबदास, एकरे सेती कहे गरीबदास, आज गरीब के देखइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो देखइया भइया कोनो नहीं हे गा। गरीब के देखइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो देखइया भइया कोनो नहीं हे गा। गरीब के देखइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो देखइया भइया कोनो नहीं हे गा। गरीब के देखइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो देखइया भइया कोनो नहीं हे गा। आज गरीब के देखइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो देखइया भइया कोनो नहीं हे गा। गरीब के देखइया भइया कोनो नहीं हे गा। हमरो पुछइया भइया कोनो नहीं हे गा। अबे गीता के माँ। काय गौंटिया? ये बताओ। हाँ। तोला घर के बारे में कोई चीज के ख्याल रहिथे कि नहीं रहय? अई, हमला तो हर चीज के, घर के ख्याल हे, अउ का चीज के बारे में पूछथव? हाँ, ये दे मैं जात हँव दिल्ली। त? त लइका के पढ़ई लिखई तोर हाथ रही, कहाँ लइका वो? अई, त दिल्ली जाहूँ कथस, त के बजे जाबे गौंटिया? मोला अभी नहीं जाना जी, कल सुबह 4 बजे गाड़ी बैठे। ले ठीक हे वो, मैं ह ना तोर धोती बंगाली पूरा गंदे गंदा देखथँव, त कतका बेर में साफ सफाई करिहाँ कि पूछत हँव तोला जी। बहुत अच्छा बात हे। अउ गीता कहाँ हे वो? गीता ह अपन रूम में पढ़त हे वो। बला, अभी बला। हाँ, ले मैं बला देथँव। ये गीता, आ बेटी आ। काय दाई? गीता। काय? ये दे बेटी, तोर बाबू ह दिल्ली जाहूं कहाथे। कहाँ जाथे? दिल्ली जाहूं कथे बेटी। हाँ। त अच्छा सन चिन्हा ल मंगा लिही कि तोला बुलाए हंव बेटी। मंगाहूँ दाई, मंगाहूँ वो। हाँ बेटी, ओ दे परछी म बइठे जा तोर बाबूजी हे। हाँ दाई। काय बाबू? बेटा। काय? बात ये चीज हे गीता, मैं हा तोर बाप ए मैं चार जगह जानथे, अमीर चंद गौंटिया कहिथे बेटा। हाँ बाबू। अउ तोर दूसरा कॉलेज होत गीता। हाँ। मैं जात हंव दिल्ली गीता, तोर पढ़ाई ढंग से होना चाहिए गीता। हाँ बाबू। मोर अतके आशा रखबे बेटा, काबर बेटी लइका मन दू कुल के झंडा होथे गीता। यही बात के मैं तोर आशा लगाए बर तोला बला के पूछे हंव गीता। का होही त बाबू? ले ठीक हे गीता। हाँ। ए गौंटनिन, ए दे लइका अच्छा अच्छा मोर बात ला मान गे। हाँ। ए दे मैं जात हंव। ले ठीक हे, ले जा। हाँ। गीता। काय दाई? ये दे बेटी, तोर बाबू 15 दिन रही कि एक महीना बेटी। हाँ दाई। अच्छा धियान लगा के पढ़बे मोर हीरा। पढ़हूँ दाई, पढ़हूँ। एक दिन पढ़बे बेटी, त एक दिन हमर नाम ला रोशन करबे मोर हीरा। बिल्कुल तुंहर नाम ला रोशन करहूँ दाई। हाँ बेटी, ये दे तोर बर नाश्ता वगैरह बन गे हे, ते नाश्ता खा, तोर कॉलेज के बेरा होगे बेटी, चल निकल। ले दाई, मैं जात हंव। हाँ बेटी, ले जा। तूने ओ रंगीला कैसे क्या किया? पिया पिया बोल मरने वाला पिया, तूने वो रंगीला कैसे जादू किया? पिया पिया बोल मरने वाला पिया, बाहों में छुपा के ले जा पिया, बाहों में छुपा के ले जा पिया। पिया पिया हो, हो रे पिया, पिया पिया बोल मरने वाला पिया, पिया पिया हो, हो रे पिया, पिया पिया बोल मरने वाला पिया। चल, चलना चाहिए। काबर कॉलेज के टाइम होगे। अरे मास्टर भी आगे होही। चल, चलना चाहिए कॉलेज। अरे यार, 2 साल होगे कॉलेज आवत, लेकिन अइसे लड़की नइ देखे हंव। ना जाने कहाँ से आए, बात करना चाहिए। अरे हेलो, माँ कसम क्या चीज है यार। अरे पैर को देखो तो माधुरी लगती है, अरे पैर को देखो तो माधुरी लगती है, अरे कमर को देखो तो करिश्मा लगती है, अरे शक्ल को देखो तो भगवान की कसम श्रीदेवी लगती है। अरे हेलो। अरे फूल तो हजारों है लेकिन गुलाब जैसे नहीं। अरे फूल तो हजारों है लेकिन गुलाब जैसे नहीं। अरे लड़की तो बहुत देखी है लेकिन आप जैसे नहीं। अरे हेलो। Hello, hello. साले सस्ता में चाउर खात हस, 1 रुपया में पहले लीटर वाला। हेलो छालो होवत हे। अरे हेलो मैं छत्तीसगढ़, अरे हेलो मैं छत्तीसगढ़, अरे लवली फूल। हेलो मैं छत्तीसगढ़, लवली फूल। हेलो मैं छत्तीसगढ़, लवली फूल। अच्छा गुरुजी, मिस कॉल मारत परीक्षा फीस बर। फीस पटाय लगही, नहीं जाओ ना, फीस से कर दी, चल स्कूल जाना चाहिए। हैं? गेट बंद। गुरुजी फीस ले फीस, गुरुजी फीस। खिड़की डाहर ले चिल्लाय लगही का रे? गुरुजी भौंक कले देखत हे, गुरुजी फीस। अहू नहीं ले का रे, मैडम डाहर जाओ, वो कहूँ ले। अहू डाहर के खिड़की भंग भंग ले खुल्ला। मैडम फीस, मैडम फीस। ये मन पुतरी धुन आदमी हे। चल निकल, ही पटाऊ बीच में रहूं। अरे जेन देखे तेन निकले, कैसे जिंदगी में। जेन देखे तेन निकले, कैसे जिंदगी में। का स्कूल में हड़बड़ हड़बड़ होथे रे? झउहा में कचरा नियत फेंकथस काबर वो? झउहा में कचरा नियत फेंकथस काबर वो? तोर दिल में जगह नियत टुरा देखथस काबर वो? ए टुरा। हाँ, का बात हे? जादा इतरा मत। माँ कसम ही गोली खा दी तो तरसत फल पर ली। सुनता? हाँ। जहाँ देखिए अच्छी खूबसूरत लड़की दीवाना मचल जाती है। क्या बोली? जहाँ देखिए अच्छी खूबसूरत लड़की दीवाना मचल जाती है। हाँ। जब पड़ती है सिर पर सैंडल, चुपचाप भाग जाती है। ओ मेरे जानेमन, अरे राजू से प्यार करके देखिए, तेरी जिंदगी संवर जाएगी। अरे ओ मेरी चुलबुली, अरे राजू से प्यार करके देखिए, तेरी जिंदगी संवर जाएगी। राजू भागने वाले में से नहीं पगली। अरे तू ये उठा कर ले जा। अरे जा, जा, तोर असन कतको। माँ कसम देख ले। अरे जा ना, हवा आन दे। अरे राजू का चीज है पगली। तेरी में बुला ले बुला। अउ ए डहर तो अत्ते छे, अउ बला ले कथे, अउ ओतको में। तेरी में बुला ले बुला, तेरी में बुला ले। माँ कसम मिला ले ना। का बा? राजू मर जाही पगली। अरे मर जा। तरसथे तोला। मया के गोठ ला गोठिया ले, तरसथे तोला। मया के गोठ ला गोठिया ले, तरसथे तोला। मया के गोठ ला गोठिया ले। अरे दादा रे, अब मजा आही रे भैया। वहाँ रे गरीब दास के टूरा अउ अमीर चंद के टूरी। जाता हूँ स्कूल, पटाता हूँ फीस, जाता हूँ स्कूल, पटाता हूँ फीस, अउ टूरी टूरा चलत उचे बमची, बमची, बमची। ए राजू। हाँ, का बात हे? ते मोला सच में प्यार करथस राजू? अरे, त फालतू बोलथस पगली। लेकिन मैं आजकल लड़का मन के विश्वास नहीं करूँ। काबर? काबर कि मन धोखादार होथे। ए पगली सुन, सुन। अरे खुशबू केवल गुलाब के फूलों से आती है, कागज के फूलों से नहीं। अरे हमला बेशरम के फूल ममहाथे जोरदार। अरे खुशबू केवल गुलाब के फूलों से आती है, कागज के फूलों से नहीं। अरे प्यार करके तो लड़कियां छोड़ती है, लेकिन लड़का नहीं। ऐसे? हाँ। सुनथस राजू? हाँ। पेड़ से पत्ते गिरते मगर उठाता है सिर्फ कोई कोई। क्या बोली? ध्यान लगा के सुन ले रे राजू। हाँ, सुनाइए। पेड़ से पत्ती गिरती मगर उठाता है सिर्फ कोई कोई। हाँ। प्यार तो सभी करती है राजू, मगर निभाती है कोई कोई। ओ मेरे जानेमन, अरे फूल से नहीं कांटों से पूछिए। कांटा घलक बोलथे रे। अरे फूल से नहीं कांटों से पूछिए, मैं तुमसे कितना प्यार करता हूँ पगली, मुझसे नहीं मेरे दिल से पूछिए। ऐसे? अरे दादा रे, दूर से नहीं तीर से पूछिए, दूर से नहीं तीर से पूछिए, मुझसे नहीं ये पूरा पब्लिक से पूछे। ता सुनथस? हाँ। भुला थोरे जाबे। अरे राजू कभी भुला सकथे पगली? नहीं भुलात ना। हाँ। सुनथस भैया? हाँ। काली हमर गांव तरिया म आबे। ऐसे? हाँ। हो। बताबे मोला। नैना के नींद, नैना के नींद, फूल मोहन। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।